ಸೀರಿಯಲ್ ಭಾರಿ ಲಾಯ್ಕಸ್ನೇ ಗೋ ಅಮ್ಮಣಿ. ಅಯ್ಯೋ ಛೇ ಸೀರಿಯಲ್ दावनो गेलमु तो चोरू कारामळ सिरकत की कसामन पोळच वित सೀರಿಯಲ್ दाम गेले हावत्ताइली आपिसदकुनु अय्यय्यಯ್ಯೋ हंगई मक्का कामसमु एक गाडी बसता चाकोरन पित्ता हा हे कसं अन्नो अशी बेजार रबला मुरे कसं दल तुका अमणी कनी तुक लढाई दल की लढाई कसने दायनी गोमा अमणी टीवी पडयता बसल्या खेळचे यामळा येताना माक भारी बोर दत गो बाबांना कनी गोंडी अक्का संकी टेस्टस कई तका तनी आजी खेळचे यानत कई मखंग बोर दत्ता ती पड गोमा अमणी मंतारील मणके टीवी पडून बसल्या तू सांगम्मा मी गेलोट खेळते सांगोती का हो टीवी पडून बसल्या वे राबती का अमणी हे कसंगो टीवी पडून बसल्या तू धारावाही पडोच ट्राय गोतू गेले हे कसं नवनवे रूल्स करत गोतू वा धारावाही पडोच ट्राय नाही म्हणरी कसं ने तुम्ही आणि मंतरी मात्र धारावाही पडो का म्हणवे मग काही धारावाही पूरा अर्थ दत्ता मग काही ಕೆಲವು ಟ್ರಿಕ್ಸ್ दाव का दत्ता हा पडो का गो एक की दोन धारावाही पडोच बा तक्का एक डिस्टर्ब करती ही आज कसं ने वाजूच बरोच काय नाव आहे अम्मा तू आज वेळ को नाही ल्या तकाच निमगी तस तवली खिमिगेला मी अन्नुले वाजूचे बरोचे पूरा गल्ले अत्ते गडी आरामार बसले रे तुक डोळे खुमते की म्हणू धारवाही पडत सोनो बाहेर खेळच्या वर्षा बाहेर खेळला रे जीवा काय आराम दत्ता नी दे लायक येता असल प्रादिक प्रसंग उत्र बाहेर यानती व सीधा खेळचक दानी दले रे इथे जडा मुळप्रा क्लीन करते ओहो हे अन्नल फिटिंग असका राब करत तका तू घरात येऊ म्हणून रक्त असेल ग हा ಹೊಳೆ ಮೇಲೆ ಗರವಚ್ಚು ನೆತ್ತ ಅನ್ನು ಜಡ ಮುಳ್ಪುರ ಕ್ಲೀನ್ कोण ಸುಸ್ತದಲ್ರೆ ಬೋರ್ ದಕಸ ಆಯ್ತು ಪ್ರಶ್ನೆ ನಿಮ್ಗುತ್ವೆ ಉತ್ತರ ಸಂತ್ವೆ ತಕ್ಕಸನ್ ಪ್ರಶ್ನೆದಲ್ಲ ನಿಮ್ಗೆ ಹಾ ಉತ್ತರ ದಿತ್ತ ಏಕದೋಳೆ ಕೈಲೆಕ್ಕ ಕಸಮಣ ಪೈತತಿ ಏಕದೋಳೆ ಕೈಲೆಕ್ಕ ಕಸಮಂತತಿ ಮಕ್ಕಳ್ತಾನ ತೂಂಚಿ सांग हे अम्मणी लेत्राक गेल्लू कसवे एक दाळे कैल म्हणजे असना पक्कने एक दाळे कैल दिसले म्हणरी तक्का एक दाळे कैल म्हणू सांगते दुसरे कसने नाव ना अय्यो वचून चून तुगेला गुल्लेल मोहावे मक्क बुद्धी ना हो तुक त्या आज कळले मक्क केदनी की गोत्तसिले कसने मक्क बुद्धी ना म्हणवे अय्यो मारया तुका निके डाऊट वे तुक बुद्धी ना म्हणू क्लिअरली कळते रे कसने मक बुद्धी ना म्हणतवे तुक बुद्धी ना तू उलट पर बरी फट्टी फट्टी उलट तुम्हे तुगल हिस्टे कडकावेता हे अम्मणी कसने फट्टी उलले रे जन नमगतती काय गोतसवे तुका ओ हो हे अम्मणीन कसन उलले रे जन नमगतत्वे ब्राह्मे तू बद्दुलले रे कोणे नमगनते आणि फट्टी उलले कोणे नमगतत्वे होईवे हे अम्मणी लगी चॅलेंज वे तूचे तुम्ही उत्तर नमगता तशी उलट पढावा त कसन उलट उलय पडया हा नमगय ना दायत आमगेलान्नु असं पडेती भारी बुद्धंतु भारी चंदू तगल तिथले चंदू आमगे फॅमिली तू नागोतसवे वई आमगेला मणीन संगील पदाची वयप्पा हावंची भारी बुद्धंतु भारी चंदू वई पप्पा सोलल मुरान्नो आ संगील पट्टीची आ पट्टी संगली तू नमगल पडे हां तू फट्टी संगील वे हां तू कसन सांगला रे ओपन ಆಗೋ तू संगील प्र फट्टीची पेद्द गुंडಣ್ಣ हां संगलमो अन्नु बारी चंदू बुद्धंतु म्हणू तू ते ओपनवे मला तू चंदने बुद्धंतने म्हणू तू कळलीवे ಮತ್ತೆ ಸಮ ಧಡಂಗೆ ತೆಗ್ನ ಆಮಿಗೆ ಸುದ್ದೆ ಯೋಚನೆಜ್ ಮಣ ಹುಡುಗಾಸ್ ವರ್ತ ಹಾಮನಿ ತುಗಲ ಗುಲ್ಲೆ ನಗೋ ತುಗಲ ಟುಲ್ಲಚೆನ खेळचेना आ घरा वत्तस पडे अय्यो देवा अनिके तोडे क्लीन करचे काम असमो काम करण्याशी बितर गेले रे अम्म सौता कसं करचत्ता चोर वीर मामो तुम खंग कसं काम असिले अयो मक्क पडून बित्तस वे तो
भिवच काय नक्रे देवा हाव अशीच येईल हंग रोड रొత్తసిల్ नवे तुक पडेले उल यामण इलो ಅನು ಜಡಮುಳ ಕ್ಲೀನ್ ಕೊತ್ತು ಸೋಣ ಉಲೈತಾರಪ್ ನಮತು ಅಮನಿ ಚೋರೈಲ ಗೋ ಗರಾವಚ ಮರೆತಿ ಹೊಯ್ರೆ ಚೋರೈಲ ಮನ್ ಮಕ್ಕೈ ಗೊತ್ತಸ ಅಶಿಯಮ್ಮಿ ವಚ್ಚ ದಾಯನ ತಕ್ಕ ಸಂಪುಣಿ ಕೋರ್ನು ಚುವಚ್ಕ ತೋರಾಬ ಆ ಉಲೈತ ಮದ್ದಿ ಮದ್ದಿ ತಾಂಡಗಲ್ ನುಲ್ಲ ನಕ್ಕ ಕಳ್ವೆ ಅಯ್ಯೋ ದೇವಾ ಈ ತಿರ್ಸಲ್ ಮಿರ್ಸಂಗ್ ಹಂಗಸ್ಮು ಹೀಗೆಲ್ ಹತ್ತ ಮೆಳ್ಳಿ ಮಳರಿ ಮಿಗೆಲ್ ಕಾಣಿದಲ್ಲೆಂಚಿ ಹಾವು ಗೂರಂದು ಕುಂಜುರ್ತಬ चढुवन भिवून कथी तुमगेले काम मुकरसी येती हाव वत्ता इथं ಹಾ ದಾಯ್ತ್ ಮಮ್ಮ ವಚ್ಚ ನೆಯ್ಯತಿ ಜಾಗೃತಿ ಇತೆ ಆಮ್ಕಂ ಮಸ್ತ ಕಾಮಸ ತವಲ್ದುಕೊಂಡ್ ಟೆನ್ಷನ್ ದತ್ತಸ हा टेन्शन में कसन टेन्शन ಆ ಕಸನ ನಾ ಮಮ್ಮ ಟೆನ್ಷನ್ ಕಸನ ನಾ ತುಮಿ ವಚ್ಚ ನೆಯ್ಯತಿ ಹಾ ವೈ ವೈ ಮಮ್ಮ ಕಸನ ಟೆನ್ಷನ್ ನಾ ತುಮಿ ವಚ್ಚತಿ ಅಮ್ಮಿ ಸದುಂ ಗೆತತಿ हा सद्दूच वे कसन सद्दूचे ಕಸನ ನಾ ಮಮ್ಮ ಕಸನ ನಾತ ಶೀಚಿ ಕೊಣಕ ಸಂಚನಜ್ ಮಣ ಅಮ್ಮನ್ ಸಂಗ್ಲ ನೀರೆ ಸಂಗುನಕ್ರೆನ್ನು ನುತರಾವ कसन सांगचेनच म्हणला कसन विषयू मक संगती हाव कोणा काही संगना आपा ना ना मम्मा कसे ना तुम्ही वचाती ये अम्मणी तो वत्त म्हणतस नाही गो तो वच्चा सोड गो चिट्टी उत्तर आपते तू हाव मॅनेज करता हन्नी दोघांनी अशी गुसगुसू पिसपिसू करची पळेलरी कसं की पोर गेला त्यांकी भारी इम्पॉर्टंट वस्तू असका कशी पुणी कोरनो हाव ते भितर घालून घेता तुम्ही दोघ जण भारी टेन्शनर असत मो कसंद पोर गेला की मक संगती हाव सुद्धून दित तुमका कसन म्हणरी अम्मा लेक बंगरा कंकण कुडकदान हंकैकी पडला खई ते ती भारी टेन्शन रडतस मी गेलम्मा तकाची हंकैदव पडला की म्हणू सुद्दू चक म्हणाई निंती हंग पडलरी भारी जडकुट म्हणला क्लीन केलर मेल्त की म्हणू अम्मी टेन्शन रसत मम्मा तुम्ही वचने येते तुमका आमगेल टेन्शन नक मम्मा इतले निमगेल नवे मस्त थँक्स मम्मा हो बंगरा कंकण मेळ्ळी मळरी मक मस्त दिसक आराम दत्ता गम्मत रश्यत हावे हंगे लोट ಸೇರುನು ಜಡ್ಕುಟ್ ಪುರ ಕ್ಲೀನ್ कोरनु बंगरा कंकण मेळ्ळरी एक्क ओटक धावून वत्ता हा दायत मम्मा वचने येते आम्ही सदून घेताती मस्त वेळ हंगा उलन रपचे दायना मम्मा तुम्ही वचने येते अनेक पंत मेळी आयते अयो तुम्ही दोघ जण सांज चरडूव इतले कष्ट पवताना हाव पळून तरपचवे हाव चोरू अश्य पुरो म्हाका एक नियतच गोतसवे हांवें तुमगेलो टू हे जडकूट पुरा क्लीन करता मागिरी म्हणल्यार तुमकां दिता अयो तुम्ही झाडकोटाने क्लीन करचवे नका मम्मा हाट ना मी करताती हे बा तुमका इतले चांग मनस म्हण म्हाका आजी कळलेले हा एक काम करती तुम्ही तेकर दिकन पुरा क्लीन करती हांव हांग क्लीन करता कशी पावस येवनु न्याल पुरा भारी मोवाळ दल्ला आपळरी हतक येत जडकूट पुरा हांव हांग क्लीन करता म्हणल्यार तुमकां आपण सांगता इतें तुम्ही तेकडे क्लीन करती दायत मम्मा तुमगेली मिती मस्त उपकार दल्ले आम्ही तकडचून जागनी क्लीन करताती तुम्ही हंग कराती म्हणल्यार आपा येते आमका खंय कंकण म्हणल्यारी तुमका सांगताती ता हा दायत तुम्ही वचतनी तू टेन्शन कोण घेनाक रे कंकण मेळू मेळता त्या मम्मान तितली प्रबडवेस दिला आणि कसले बित्ते तू आम्ही तकड वचा ते चरडुव कितले पेद्द पळयती कंकण हंग पडला तन्नी तेकड सोदितसती हांव हंग तेक पंत जडकूट पुरा क्लीन करता कंकण मेळ्ळे कुडले कंकणा ಒಟ್ಟುಚಿ पद्रड अयो देवा इतलं पुरा जडकूट कान क्लीन केले
खई खई नामू हे कंकण अयो देवा खई खई सुद्दिಲ್ಲ ನಾ ಜಾಗ ಪುರ ಕ್ಲೀನ್ ಅಲ್ಲ ಕಂಕಣ್ ಮಾತ್ರ ಮೆಳ್ಳಲೇನ आणि मी जन सुतुच्या दायना बादायना खैन खैना झाड पुरा काणू क्लीन केले कंकण मात्र मिळलेले ना ये प्लान कसा ಮಾಡ್ಕೊಂಡಿರೋ ಆಯ್ತಾ ಅಪ್ಪ ಭಾರಿ ಬುದ್ಧಂತ ಕೊಟ್ಟು ಭಾರಿ ಬುದ್ಧಂತಿ ಮಮ್ಮ ಕಾಮ್ ರಬ್ಬೆ ಐತಿ ಅಯ್ಯೋ ದೇವಾ ಪಾಪ ಮಸ್ತ್ ಸುಸ್ತದಲ್ತಿ ಮೊಣನವೇ ಅಯ್ಯಬ್ಬಾ ಸುಸ್ತುವೆ पुरपूर जाऊन गेले कंकण खैना तुमको दवा मिळली की अयो होईवे ಅಯ್ಯೋ ಮಮ್ಮ ಮಸ್ತ್ ಸುಸ್ತದಲ್ಲವೇ ಅಂಗಡಿ ಘರ ಐತಿ ಚಾದವೋ ಕಾಪಿದವೋ ಕುರು ಸಂತಮ್ಮಕ आज आमगे ते मिगल मामला तो हुल्ल पोलीसು अंगा कसिके ड्यूटी असेल खई आमगे घर आईला तकई पच्छे कोंदिता इयत मम्मा हाँ तुगेल माम पोलीस वे नका मका कसने सुस्तदायनी हाव घरावत्ता अर्जंट काम असा येता येता हाव कस्सन उल्लेले रीज नमगनती म्हणतसिल्लवे अत्त कसा म्हणत तू बारी बारी कोच्चम देऊ नका तिथलं ताकत असलरी आमगेल वीक्षक महाप्रभू लगी मस्त मस्त लाईक घ्यायचं सांग पडया ते मात्र मी चंदायना रे हाव कितलं मागून घेतलं रे आमगेल वीक्षक महाप्रभू आमका लाईक घालत रे ते एक विषय तावत चालून गेल रे अयो रोणगो मनी रोणगो मग पडोचे दायनगो बेजार कोण नका आमगेल वीक्षक महाप्रभू मस्त मस्त लाईक शेअर सबस्क्राइब करून आमका मस्त व्हिडिओ घालता सपोर्ट करताती होई वे आनंद संगीत बदलत वे तुम्ही मस्त मस्त लाईक शेअर सबस्क्राइब करून आमका सपोर्ट करतात वे पडया हावे त्याच खातीर राखतास अम्मेनी आशे पुरैसितात नवे हेंची ನಂಬಿಕೆ ರಮ್ಮಿ ವತ್ತಾಸತಿ अम्मी आणि तुमका अनेक व्हिडिओ मिळतती धन्यवाद।